टप टप चुआ टपा सनवा लांग से मन करे कूद जाई खाड़े पलंग से बोलतनी बात कहे बेसी बालम बोलतनी बात कहे बेसी बालम लगाए नहीं बोलाए गो इसलिए बालम लगाए नहीं बोलाए गो इसलिए बालम लगाए नहीं बोलाए गो इसलिए बड़ी बड़ी दर्द बा ए मास्टर साहब बड़ी बड़ी शिकायत बा मेहरारू कलश बियाह करा लला गौना करा लला एगो आज तक एसी ना सपरल लेकिन देखा जब मोहब्बत करेनी हो पति अगर परदेश जात हुआ ना आपो लोग अपन मेहरारू घरे छोड़ के आयल हुआ मेहरारू का पीड़ा मर्द का पीड़ा बराबर होले मेहरारू अपन दर्द एक दूसरे से कह सकेले लेकिन मर्द बेचारा अपन दर्द अंदर कलेजा में ले के समेट ले सोचल केहू से कहब तो लोग कहिए कि मौगा मर्द बा मेहर बच्चा मर्द बा मेहरारू कहती याद करता रोवता लेकिन जैसे तावा गरम बा पानी ठंडा डालल जा छन छन करे वैसे दुल्हन का कलेजा छन छनात बा दुल्हन याद करत बा कहत बा का साहब बड़ी याद आवे पिया का प्यार काई बड़ी याद आवे पिया का प्यार काई बड़ी याद आवे पिया का प्यार काई रतिया रतिया पहाड़ दिन भाई रतिया रतिया पहाड़ दिन भाई रतिया रतिया पहाड़ दिन बड़ी याद आवे पिया के प्यार काई रतिया रतिया पहाड़ दिन भाई का कर हमरो करे जगल दाई के का कर हमरो करे जगल दाई के दिलवा ले गइल राजा बोतल में भर के दिलवा ले गइल राजा बोतल में भर के दिलवा ले गइल राजा बोतल में भर के शिकायत बा गौना करौले बा 4 दिन बीतल बा ए भैया कहत बा का कहले बा सरदी में गवना करावल बेदर्दी सरदी में गवना करावल बेदर्दी सरदी में गवना करावल बेदर्दी अबही न छूटल गवानवा के हारदी अबही न छूटल गवानवा के हारदी अबही न छूटल गवानवा के हारदी 4 दिन रहल मन रह गई हार के 4 दिन रहल मन रह गई हार के दिलवा ले गई राजा बोतल में भर के दिलवा ले गई राजा बोतल में भर के बहुत बहुत आप लोगों के धन्यवाद। अब इन आप लोग